हा कमरा छॾे आहिनि भागनि खे? मां आदर वटि छॾे आयो सान। सुठो कई, हाणे ई भागा हुन कमीने खे तव्हां ज़रूरु वठी ईंदा ऐं पोइ चाचे जे घर अचण वञण लाइ मुंहिंजी वाट सिधी थी ईंदी। यार पहिरियां तो पंहिंजे अमरान खे जेल मां छॾाइण जी कोशिशि कंदा। तूं सच थो चईं कामरान? चाचे साईं या वॾनि माण्हुनि सां वॾा फैमिली टर्म्स आहिनि, हुनखे चवंदा न त चाचा खे सिर्फ़ु फ़ोन करण जी देरि आहे। छा तुंहिंजो चाचा हुननि ठोहनि जे लाइ SP ऐं DSP सां ॻाल्हाईंदो? मुंहिंजो चाचा ऐं मुंहिंजी इहा सोट मिड़ी मिसकिननि जे मथां सवायो क़ुर्बान थींदा आहिनि ऐं हुननि जे सभिनी हमराहनि खे चाचो छॾाईंदो। पोइ इहे सभई निभागा हितां ॿेर ड्राह कंदा। मोर हलिया हलिया हलिया, हे माइट आया अथई तुंहिंजा, मिट आया अथई, हलिया हिन सां मिल। अड़े चरिया ही छा थो करी? हैरन जी जाइ पेरनि में न आहे हूंदी, दिलनि में हूंदी आहे। माफ़ कर मूंखे, माफ़ कर। तूं मुंहिंजो भाउ ई भाउ जी जाइ पेरनि में न दिलनि में हूंदी आहे, दिलनि में। मोर एॾियूं जुदायूं यार, एॾियूं जुदायूं, साढ़े छॾी एॾियूं जुदायूं। ही वठंदा, हिन में सिर्फ़ 2 मानियूं अथई, पर जेकॾहिं तोखे बि थोरी बुख हुजे न त 1-2 गिर हणी वठिजा। अदी मां राति ताईं पंहिंजी बुख पचाए वेंदुसि। टिबा उन्हनि खे मानी ॾियण वक़्तु इहो ज़ाहिर न करणु ॾिजा त को असां 2 ॾींहंनि खां वठी मानी न आहे खाधी। मुजेरी इहो मां हुनखे ज़ाहिर करण ई कोन ॾींदुसि। अल्लाह, जेकॾहिं न इन फाका कशी सां हलंदासीं पोइ बि वञी 2 ॾींहं जो मुश्किल सां खाधो बचंदो। मालिक महिरबान आहे। रांझनि बि शहर वियो आहे, के वखर वठी पोइ ईंदो। तोखे पक आहे त 2 ॾींहंनि जे अंदरि रांझन अची वेंदो? रांझनि लापरवाह नाहे, हू पंहिंजी ज़िमेवारी खे सम्झे थो। रुॻो तूं दुआ घुर त छोकिरा असांजा कम सां लॻल हुजनि ऐं उन्हनि खे 2 टका मिलंदा हुजनि। छोकिरा बि हितां जो हाल ॾिसी पोइ विया आहिनि शहर। अजायो ख़र्च कोन कंदा, रुॻो उन्हनि खे को उते कमु मिली वञे। भाई शहर ॿाहिरि आहे, उते कम जी खोट कोन्हे। बसि रुॻो इहा दुआ घुर त सची दिलि सां कमु कनि, बसि रुपया मोकिलनि त हितां जी बुख खे पले सघां। अलाह कंदो ईअं ई थींदो। जेकॾहिं 4 पैसा हू असांखे मोकिलींदा रहंदा त असां इन ॾुकर खे बि मुंहुं ॾेई छॾींदासीं। मोर हिते त हिकांदियूं कोठियूं आहिनि, हिते केरु केरु रहंदो आहे? लोला ते साहब रहंदो आहे ऐं साहब जी हिकिड़ी धी मंडम रहंदी आहे। ॿार हिते रहंदा आहिनि। हा चरिया, तूं असांखे घर में वठी आयो आहे, साहब नाराज़ कोन थींदो? मंडम वॾी ऑफिसर आहे ऐं हू कंहिंखां बि परदो नाहे कंदी, पर पोइ बि उन्हनि जो घर आहे। पता असां खां नाराज़ न थियनि। ॿाहिरां जा न नाराज़ कोन थींदा। तव्हां हिते वेहो,
मांदरिया साहब खे वठी अचां। मोर पहिरियां जे असां मसइले लाइ हिते आया आहियूं उहो ॿुधो, पोइ वञी साहब खे चओ कमु थी वञे त ठीकु, न त खटे क़िस्मत वसाए बाॾे जी। असांजो ई पाॾो छा थियो अथनि? पुलिस ॿधी वई अथनि, पुलिस। पुलिस ॿधी वई आहे, पर छो? उहे जमानदार सां विड़िया आहिनि, उन केस करे ॿिन्हिनि खे ॿधायो आहे। मालिक भलाई कंदो, तव्हां परेशान न थियो। मां वञा तो साहब खे वठी थो अचां। यार ख़ादिम, तूं चांहि करे अच त मांदरिया साहब खे ॾिसी अचां जल्दी। कुलकर ओला कुलकर, हिते साहब वेंदा आहिनि, असां हेठि वेंदा। हेठि वे, हेठि वे। हिनखे तव्हां हिते छो घुरायो आहे? हिनखे असां नाहे घुरायो, जीअं तूं हिते वेला टालना आयो न, इहे बू अची त टपकियो आहे। पोइ हिनखे हितां तड़े छो नथा कढो? अड़े असां जरा तोखे ई तड़े नाहे कढियो, हुनखे छो कढूं? वो बटिबा माना ही चवे तो त हितां यो निकिरी वञे, माना मुआरो भाङो बि इहो खाई वञे। अड़े सभु को पंहिंजो नसीब खाईंदो आहे, केर बि कंहिंजो भाङो कोन खाईंदो। अबा हे मुंहिंजो भाङो बिकी हीरी अथई। अड़े मूंखे तुंहिंजा भाङा कोन खपनि, पर मूंखे तुंहिंजा लक्षण कोन था वणनि। मुंहिंजे लक्षण जी ॻाल्हि तो करी, तो पंहिंजी शिकिल ॾिठी आ? अड़े लक्षण शिकिल ई कपिड़नि ते न हयो हूंदो। हेड़े हेड़े लक्षण जायो भला, जिद न कयो, जेके 4 ॾींहं ते रहो न, इज़त सां रहो। रांझंद ई डॉलर वाटन में अंदर पोइ बि थो अथनि छा? बसि करे वे, असां मन कहिड़ी हाल मूं था गुज़रूं, इन में कपाए। बसि करे वे। गोड़ हिननि खे महिमान खे त हेठि छो विहारियोसि? असां पाण वेठा आहियूं, असां पंहिंजी हैसियत ऐं औकात न आहियूं विसारींदा। हर इंसान जी हैसियत उनजे किरदार में हूंदी आहे, कपिड़नि में न। साहब, मां भला चांहि तयारु करे अचां? न, कॾहिं बि न। खाधव? ओ खाधव? जी साहब, जी साहब। मोर जा मिट ईंदा आहिनि ऐं मोर हिन दफ़े कचहरी कंदो, ऐं अॼु हिन जी ख़िदमत तूं कंदे। आई बाबा शहर वञ ऐं उतां कोई चांहि वग़ैरह वठी आ। बाक़ी राति जी मानी मैडम अचे त पोइ गॾिजी खाईंदासीं। हाज़िर साहब, हाज़िर। मोर बेटम काॾी वई आहे? मंडम वई आहे शॉपिंग ते। रांझंद इहा शॉपिंग कची थी आहे? थी हुजे या तूं बसि तकरे बि। लोला, शॉपिंग थी ऐं पुटु नाहे। शॉपिंग जीअं असां हट ते हलंदा आहियूं न, सामान वठणु या का शइ वठणु, खंडु या मिठाई वठणु, गुड़ वठणु, शॉपिंग उनखे चवंदा आहिनि। त पोइ ईअं मोर ईअं खोले ॿुधाए, छो थो असांखे चरियो करी साड़े छॾी? बसि करे बि मोरे छॾी। शॉपिंग माना ख़रीदारी करणु आहे बाबा। वियो वियो बाबा वियो। न न हेठि न बाबा, मथे मथे। मुंहिंजी धीअ जाइ खामखा नाराज़ थींदी, कार्ड बि वियो था मथे बाबा, मथे। हर 2-3 सालनि खां पोइ जॾहिं वस नथी थिए न, हितां 100-150 घर लॾे शहर हलिया था। मुंहिंजे उहो असांजो नसीब आहे, दर दर जो ठोकरूं खाइणु। इहो असांजो नसीब न, पर बदनसीबी आहे, छो त हुकूमतूं असांजूं नाहिल आहिनि, जेके असां ग़रीबनि जे बारे में सोचनि कोन थियूं। मुंहिंजे उन्हनि खे छा थो करे सघिजे? सभु कुझु करे सघूं था, जेकॾहिं असां हिमत कयूं न त पंहिंजो नसीब बदिलाए बि सघूं था। उहो कीअं मुजेरी? जॾहिं असां सभु ॻोठ गॾिजी शहर में हली जुलूस कढंदासीं त इन हुकूमत जूं वायूं बताल थी वेंदियूं, ऐं पोइ जेको बि असां चवंदासीं उअं ई थींदो। छा सभु ॻोठ गॾु थींदा मुंहिंजे? बाबा, पंहिंजे हक़नि लाइ विढ़णो पवंदो।
असां ॿियो छा था घुरूं? हिकिड़ो पाणीअ जो नालो न जेको बेराज मां कढी असांखे हिते पहुचाए ॾियनि, पोइ असां उन में नार हणी पंहिंजनि ज़मीनुनि खे सैराब कंदासीं, वसियण जो इंतज़ार ई न हूंदो। असांजूं ज़मीनूं आबाद हूंदियूं, पोइ हितां ॾुकार हमेशह हमेशह लाइ ख़तमु थी वेंदो। ॻाल्हि त मुंहिंजी तव्हां कम जी कई आहे, हिन ॻाल्हि ते ॻोठ वारा गॾु थींदा। उन बारे में मां बिजार ख़ान सां मिलां थो। जेकॾहिं उहो मुतमिन थी वियो न, त पोइ मां ॿियनि ॻोठ वारनि सां बि सलाह कंदुसि, ऐं पोइ सभु माण्हू शहर जो रुख कंदासीं ऐं पंहिंजा हक़ विढ़ी बि वठंदासीं। भलाण ॾियो हाल वाल, कहिड़ो कमा कीअं आया हो? बाबा साईं, मुंहिंजा मिट हिकिड़ो तव्हां ॾे अर्ज़ु खणी आया आहिनि। मोर बाबा, हे तुंहिंजा मिट न आहिनि, हे असांजा मिट आहिनि। हुकुम कयो बाबा, कहिड़ो मसइलो आहे? साहब, असुल में असांजा अमरा आहिनि न, उन्हनि खे पुलिस ॿधी वई आहे। उन्हनि जमादार सां जहिड़ो करे वरितो, तंहिंजे करे उन्हनि खे पुलिस वठी वई आहे। एतिरी नंढी ॻाल्हि अचे परेशान थिया हो? हुकुम कयो बाबा, ईअं सम्झो तव्हांजा अमरा निकिरी आया। साहब, इहे तव्हांजा असांजे मथां लख अहसान आहिनि। जेकॾहिं तव्हांजा अहसान लाहे न सघंदासीं न, ॻाईंदासीं ज़रूरु। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम बाबा। वालेकुम अस्सलाम। वालेकुम सलाम मैडम। मोर, जी मैडम। ही तुंहिंजा मिट आहिनि? जी मैडम, ही मुंहिंजा मिट ही आहिनि। तूं त चयो 8-10 आहिनि, पर ही त सिर्फ़ु 2 ॼणा आहिनि। जॻह ते आहिनि, ऐं 2 असां हिते हूं, ऐं 2 असांजा अमरा थाणे ते आहिनि। थाणे ते छा पिया कनि? उठल घटे वांगुरु बता टंगिया पिया आहिनि। बता बुता? अमा असुल में हिन सां को मसइलो थियो आहे, हे माण्हुनि खे छॾण लाइ हिते आया आहिनि। पप्पा, पोइ कयो न SSP अंकल खे फ़ोन। अमा मां हींअर SP सां ॾियां पियो कयां थो। रांझन, हमरा जा बाबा नाला त ॿुधाए। वसायो ऐं पाॾो। पाॾो? साहब, असांजा नाला ये ईअं ई सॾिबा आहिनि, दॿे में ठिकरियूं। असुल नाला ॿिया बि अथऊं भलोड़, पर बराड़ीअ जा माण्हू ॼट जाहिल असांजा नाला खारे था छॾीनि। बाबा 10 मिंट वॾा आहिनि, इहे हिते हूंदा, तव्हां सुकून सां खाओ पियो। ऐं भाई ॾिस, सची सची ॿुधाए त तुंहिंजे घर में बाक़ी केतिरो वखर बिहल आहे? कुझु ॾींहं वखर हली वञे हा, पर हाणे त लॻे थो सुभाणे को वेलो बि ॾाढो मुश्किल सां गुज़रंदो। हिन लाइ जो महिमान उताक ते रहियल आहिनि। मुजेरी चवंदो आहे त असां भले ॾुखनि ते हुजूं, बुख ते हुजूं, पर महिमान जेके आहिनि न, उहे अलाह जी रहमत आहिनि। उहे हितां बुखिया न वञनि। इहो त सही थी चवी। जेकॾहिं महिमान बुखिया विया त छा चवंदा? उन्हनि खे कहिड़ी ख़बर त असां वटि कुझु आहे या कोन्हे। असां पाण बुखुनि ते सुम्हूं, उन जो ख़ैरु आहे। बाक़ी महिमान त ढब करे खाए न, इहो सुठो आहे। न ॼाण त ही मुसीबत भरिया ॾींहं अलाए कॾहिं ख़तमु थींदा। जेसीं ताईं वस नथी थिए न, त इहा जेका बुख आहे न, इहा असांजे पलो खां आज़ादु कोन थींदी। हाय हाय, न ॼाण रब साईं अञा असां खां केतिरा इम्तिहान वठंदो। काकी बबिल, नेठि त राणो राज़ी थींदो। बसि असां पंहिंजे ईमान ते पुख़्ता रहूं। मालिक साईं ईमान ते क़ाइमु रखे। बाक़ी इहे ॾुख ऐं बुख त ज़िंदगीअ जो हिसो आहिनि, ऐं इहो ॾुखियो वक़्तु बि अलाह कंदो जल्द गुज़री वेंदो। बसि अॻियो रस्तो मालिक साईं आसान करे। बाक़ी जेके 4 ॾींहं आहिनि ॾुखनि सुखनि जा, से त गुज़री वेंदा। हदी ज़िंदगी त अख ऐं ॿूट जो रिश्तो आहे। हेॾां इंसान अखि खोले थो ऐं होॾे वञी अखि ॿूटे थो। बसि रुगो रब करे त इंसान जो जेको ईमान आहे न, उहो क़ाइमु हुजे। बाक़ी इन लोभ लालच खां न रब साईं असांखे पनाह में रखे। उहो ई त मालिक आहे
जेको पंहिंजे ईमान ते पुख़्तो रखंदो असांखे। ख़ुदा कंदो त सुभाणे रांझनि कुझु न कुझु खणी ईंदो त ॿिनि टिनि ॾींहंनि खे अॻिते थेलो ॾेई वठंदासीं। साहब असां ते रहम कयो, असांखे छॾियो साहब। हा साहिबु असांखे माफ़ु कयो, असां वधीक मार नथा सही सघूं। मां तव्हांखे छॾियां थो, पर इहा ॻाल्हि खे सभु न कजो त असां तव्हां सां विढ़िया आहियूं। जो न त पोइ सूबेदार करीम चङनि भलनि खे सिधो करे छॾींदो आहे। छा तव्हां असां ॿिन्ही मां हथु कढियो था? हा हा तव्हां मां हथ कढूं था। सिपाही असगर, तव्हां हिननि खे खणी वञी उते छॾे अचो जिथां असां हिननि खे खणी आया आहियूं। साहिबु रुगो तव्हां सां हथु कढो, असां पाणे पुॼी ईंदासीं। असां अहिड़ो पेरनि ते ज़ोर रखंदासीं त पुॼी न सघंदो वा। तव्हां पहिरियां मूंखे इहो ॿुधायो त तव्हांजी छा SP साहिब सां ॼाण सुञाण आहे? अलाए साहिबु आहे SP साहिब सुञाणप आहे साहिबु। असां वञूं? त पोइ वञो भले, ऐं असांजी शिकायत न ॾिजोसि, न त सूबेदार करीम चङनि भलनि खे सिधो करे छॾींदो आहे। न साहिबु असां शिकायत कोन कंदासीं, असां रुगो हथु कढूं। पुट राजन, तव्हां जा हमारा घर पहुची आऊंगा। साहब असांखे इजाज़त। मैडम जेकॾहिं तव्हांजी मूंखे थोरी इजाज़त हुजे पोइ मां पंहिंजे मिटनि सां वञा। हा हा भली वञ हिननि सां। महिरबानी मैडम, ॾाढी महिरबानी। ख़ालिद जी मैडम। पंहिंजी गाॾी कढी हिननि खे जॻह ते छॾे आ। मैडम असां पाण हली वेंदासीं। ही सभु गाॾियूं बाक़ी कहिड़े कम जूं आहिनि? बाबा ही गाॾी असांजी न पर मोर जी गाॾी आहे, छो परेशान थिया बाबा? वञो खादम त खादम हिननि खे वठी वञ। हाज़ुर साहब हाज़ुर। न आयो अम्मा, रांझन अॼु बि नज़र न आयो। अम्मा तूं जे सॼो ॾींहुं रांझनि में नज़रूं विझंदीअ त पोइ हू तोखे किथां नज़र ईंदो? शहर में ॿिया बि मिट खोड़ आयल आहिनि, उन्हनि मां कंहिंखे ॾिस मन को तोखे नज़र अची वञे। अम्मा सॼो ॾींहुं रस्तो तकींदी आहियां पर को बि नज़र न आहे ईंदो। मां तुंहिंजो अबो शहर में रुलंदो थो रहे, थी सघे थो उनखे केरु मिली पवे। थी सघे थो अम्मा त हू शहर जे हिकु पासे खां आयो हुजे ऐं ॿिए पासे खां हलियो वियो हुजे। तूं छा थी चवीं त असां हाणे लॾे शहर जे हुन पासे हली विया आहियूं? न मिलियो त ईअं ई करिणो पवंदो। अम्मा तो चयो त रांझन हिन ई रस्ते सां गुज़रियो हुयो, वरी वापसि बि इन ई रस्ते सां वेंदो। अम्मा एतिरा ॾींहं थिया आहिनि, रोज़ तकींदी आहियां पर नथो गुज़रे। अम्मा हींअर सिज जी लहण ते पहुतो आहे, सुभाणे खां वठी सॼो शहर ॻोल्हींदासीं। ख़ुदा कंदो त हू किथे न किथे असांखे ज़रूरु मिली वेंदा। काश मिली पई आहे। हाणे त वधीक हीअ दिलि इंतज़ारु करे बि नथी सघे। ॼाण आया के ॼाण आया, ॼाण आया अञा त उन्हनि जो ओलड़ो बि नज़र कोन थो अचे। पोइ ॼाण आया जी तूं रिट छो लॻाई वेठी आहीं? दिलि खे ख़ुशि करण लाइ। राणी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधा, तूं कंहिं लाइ दुआ घुरंदी आहीं? तग में केरु अचे? को त अचे जेको सभिनी जा सन्या ॾे। मां त चवां थी सभु जा सभु मोटी अचनि। बुखनि ते वक़्तु गुज़री वेंदो आहे पर हीअ इंतज़ारु ॾाढो सताए थो राणी। हा वधाई, इंतज़ारु अंदरि में वढ विझी छॾिया आहिनि जेको ख़तमु थियण जो नालो ई नथा वठनि। राणी तुंहिंजो इंतज़ारु त मोर जे अचण खां पोइ ई ख़तमु थींदो। हल वसाए खे असां चङो मुड़ुस करे धणो उमरां जो ॾेई शहर त पवां कयोसीं त ही उते वञी कमु कंदा ऐं असांजे लाइ कुझु न कुझु कमाए असां ॾे मोकिलींदा, जीअं जेका असां में बुख पई आहे उन बुख खे असां भॼाए कढंदासीं। ऐं हिते अचण खां पोइ इहा ख़बर पई त वसाए असांखे हिकु ठग जे हवाले कयो। 15-20 ॾींहं कमाइण खां पोइ उन ठग असांजी तरी थी अचे 200 रुपया रखिया त तुंहिंजे हमराहनि जी हीअ कमाई आहे। तव्हां सभिनी खे पंहिंजे ॻोठ जी
पंहिंजनि जी त ख़बर आहे, सभु जा सभु उते बुखूं था काटनि। मोर, तूं ॿुधाए त मां कहिड़ो वखर वठी वञी उन्हनि खे ॾियां? रांझान, यार मूंखे बि अधु पघार मिलणी आहे। जेकर चवीं त उहा तोखे हाणे ॾियां, तूं वखर वठी ॻोठ हलियो वञ। मोर, तुंहिंजी अधु पघार बि 200-300 रुपया हूंदी। तूं उन 200-300 मां छा कंदी? तूं अकेलो उन खां वधीक छा थो कमाए सघीं? ही 5 ॼणा आहिनि। जेकॾहिं ही मूंखे 200 रुपया ॾियनि न त बि 1000 रुपयो थी पवे। 200 रुपया तोखां खणा, पोइ 1 महीने जो वखर वठी मां ॻोठ खणी वञा। रांझणा, यार असां इहे सोचियो बि न हो त ईअं थींदो। तूं न ॻाल्हाए मूंसां, पंहिंजो वात बंदि रख। तोखे सियाणो वियाणो करे हिननि जो अॻुवान करे मोकिलियो आहे। हिननि सभिनी जी ॿेड़ी तो तोड़ी आहे। वसाया, जमादार खे वञी हथ जोड़ी करी आहे, तूं वञी हुन सां विड़ियो आहे। तूं ऐं पाॾो जेल हलिया वियो। मोर, इहा तुंहिंजे साहब जी भलाई आहे जो अॼु ही ॿाहिरि वेठा आहिनि, न त ही सॼी उमिरि पिया जेल में सरनि। जेको थी गुज़रियो उनखे छॾे ॾियो। ऐं अॻिते जो सोचो त थींदे छा। काका मुजेरी, उन कम में तुंहिंजो केरु साथ ॾिए न ॾिए, पर मां तोसां गॾु आहियां। लाउती, तूं ऐं मां थियासीं न दड़गा। जाॾे मुजरी ताॾे असां। बा ॻाल्हि वांदनि जी कोन्हे, ॻाल्हि आहे पंहिंजे औलाद जे सुख लाइ, पंहिंजे बचनि जी भलाईअ लाइ। असांखे पंहिंजी ज़िंदगीअ में इहो कमु करणो पवंदो। असांजी सॼी ज़िंदगी ॾुकार में गुज़री वई आहे। छा असां पंहिंजे औलाद खे बि उन्हनि सूरनि में छॾियूं हलिया वञूं? उन्हनि जे लाइ कुझु न कुझु सोचणो पवंदो मुजरी, जेके ॾुखनि में असां ॾींहं गुज़ारिया आहिनि। मुजेरी, मां पंहिंजे पुट जे करे इहा जंग ज़रूरु विढ़ंदुसि। मां बि पंहिंजे बचनि जे लाइ मुजेरी सां गॾु आहियां। सुमर, सिर्फ़ तोखे ऐं कांडेरे खे न, पर सभिनी खे पंहिंजे बचनि जे सुख लाइ इहा जदोजहद करणी पवंदी। पोइ ॾिसूं त उहो कहिड़ो जवाबु थो ॾे। इन में सभिनी जी भलाई आहे चाचा मुजेरी। पोइ बिजार पोइ कीअं हटंदो? मां हिकिड़ो ॿियो बि कमु कयां थो। सुभाणे हिकिड़ो ख़त लिखी आला हुकाम ॾे रवानो थो कयां, ऐं ख़त में इहो लिखंदुसि त खुदारा असांजे बारे में बि सोचियो ऐं असांखे सख़्तु क़दम खणण ते मजबूर न कयो वञे। पाणीअ जो हिकिड़ो नालो खोटराए असांखे ॾिनो वञे, इहा असां सां भलाई कई वञे। जेकॾहिं तव्हां ईअं न कयो त पोइ असां गॾिजी एहतजाज कंदा ई कंदासीं ऐं आख़िरी दम ताईं वढ़ंदासीं। पप्पा, ही त मुसीबत आहे। असांखे उन्हनि जी मुसीबत में मदद करणु खपे। हा बाबा, पुट मोर हिकु ख़ुददार क़िस्म जो माण्हू आहे। जेकर तूं हुनजी मदद करणु चाहींदी न त हुनजी पघार वधाए छॾ। पप्पा, हुनजी पघार घणी हुजणु खपे? मैडम, मूंखे 1500 ॾींदा आहियो, मोर खे खणी सर 2000 ॾिजो। 2000 में छा थींदो? ॾुकार जे सतायल आहिनि वीचारा। हुननि जो पूरो वेड़ो बुखों पियो काटे, मजबूर आहिनि ऐं 15-20 माण्हू आहिनि। जेकॾहिं हू हल्के मां हल्को खाधो खाइनि न त बि 15-20 हज़ार जॾहिं हुननि खे हुजनि। छा मैडम, मोर खे तव्हां 15 खां 20 हज़ार ॾींदो? हुननि जी जेके मजबूरियूं आहिनि न त उन्हनि लाइ ही 15-20 हज़ार बि थोरा आहिनि ख़ातिम। पहिरियां ॾिसूं था त मोर असांखां घणा पैसा थो घुरे। पप्पा, पोइ उन हिसाब सां असां मोर जी मदद कंदासीं। मैडम, जेकॾहिं उते वस थी न त पोइ मोर कॾहिं बि वापसि न ईंदव। उन करे मैडम मां चवां थो उनखे ओतिरा पैसा ॾियो जो वरी उहो लाहे बि सघे।
खादिम उन तरफ़ जेके बि पैसा रहंदा न तोखे लाहिण जी का बि ज़रूरत नाहे। बाबा तूं हिनखे छॾ। तव्हां जेकॾहिं ग़रीब जी मदद करणु चाहियो था त वरी हुनजी मदद खे असां सम्झंदासीं त असां खेर कढी छॾियो। सोप सीरियल मोहब्बतुनि जो माग तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।